सुनेगा, सुनेगा। के बात हो रही है? क्यों चिंगरा हो? चिंगराण की कौन सी बात सै? मन्नै बता किमे चाय पाणी बणा दियो। तू तो दिन में 70 बार चाय पीवै, तेरे खातर पतीला चढ़ाए राखूं के? और भी काम है तेरे घर में। हे बेटा, उस भगवान के घर में न्याव हो तो किमे थोड़ी बहुत शर्मा ले। सवेरे की चाय घूंट कोनी ठियाई, 70 बारी कड़े तै ठियाएगी बेटा। इसा के काम करो तम जो चाय प्या द्यूं तमने? ए बेटा, डांगर ढोर का तो मैं करूँ ए हूँ, और इसतै फालतू मेरे के करवाओगी? करण नै काम भतेरे हैं घर में, भैंसां नै जोहड़ पै ले जा और किमे काम कर ले, जरूरी है ठाली बैठा रहना? ए बेटा, जोहड़ पै भी ले जाऊंगा मैं, नाटूं कोनी। फिर ले जाओ तो कोनी तम। ए न्यू है किमे खा पी तो लूं, पेट में होगा जब तो चाल्या जागा। भूखे पेट तो राम का भजन भी कोनी हो लाडो। तम भूखे सोओगे अर भूखे उठ जो, सवेरे भी लेणा चाहिए तमने। हाँ बेटा, इतनी कहण लाग रही, एक चाय घूंट बनाण में कितना टाइम लागे? अच्छा, तो तन्नै चाय बणा के ल्या के देऊं, इतना टाइम कोनी मेरे धोरै। ठीक सै भाई। और उस कोटे आला का फोन आया था, राशन ल्याणा है, 2 महीने हो गए, जाके लियाओ। हाँ बेटा, मैं न्यू कहूं था, वो कोटे आला किबे आया होगा। और दूसरी बात बेटी, मन्नै उड़ै तै पां ए जाणा पड़ेगा, मेरे पै कोनी चाल्या जा, किमे खा पी लूंगा ना, फिर चल्या जाऊंगा। खाण नै के खाओगा? सल्फास आली गोली है, ल्या द्यूं, कटेगी रांद एक पासै। काम करदे बड़ा जी दुख पावै थारा। लाडो, सुथरी बोल ले बेटा, गाम गाम सै, गली में को आंदे जांदे माणस सुणेंगे तो के सुणेंगे, अक बहू सिर पै चढ़ रही है बूढ़ा आदमी कै। गाम आळां नै सारां नै बेरा है, जिसे तेरे लक्षण हैं। हाँ, ठीक है लाडो, लक्षण तो सही है। और रांड सवा जाके बैठ गई। घणे विचार ना करो, हो ल्यो आगै नै। ले वो राशन कार्ड ल्या के दे दे भाई, तेरा राशन तो ल्या दूंगा। ल्याऊं, बैठ जाओ रे। मैं कही थी, अक माँ ना जावै तू, आड़ै मेरी खराब माटी होगी। फिर वा भी चलान्या पर है। ठीक सै, ल्या के दे दे बेटा, मैं आड़ै बैठ्या हूँ। वाह भाई, एकला नै सारा काम, कसूता काम हो जाए। वाह बेटा, ठा गेर दे उड़ै। गेरण ए लाग रही सूं देवर। ये तो थोड़ी ईंट मंगाई थी, इसा के चिणवा हो? लैटरिन बाथरूम बनवाया है, जितना ब्योंत हो ना आदमी नै उतना ही काम करवाणा चाहिए। फिर भाभी, लैटरिन बाथरूम बनवाणे में भी 20-25 हजार रुपये लाग जाए हैं। इन 500-700 ईंटां तै के काम चलै था? तेरा भाई तो पिए पड़े रहे है, उसनै तो किमे कमाण का लोभ सै कोनी। अर मेरा भाई आया था अर वो किमे पुराणी ईंट किमे नई मंगा के नै बणा के गया। आजकल बाहर जाण का तो मातम रह रहा कोन्या। भाभी, एक बात बताऊं तेरे ती, इस गाल में कोई कोनी पींदा, our you बेरा नी कुण सी बैठक में बैठै है। बेरा ही नी देवर, के हो रहा है म्हारे घर का तो। अर एक बात बताओ, वा मेरी दिराणी लाग रही है उड़ै आंगनवाड़ी में, पूछ द्यो ना, मेरा भी काम करवा देगी। ये डीसी रेटां पे लगावे है, मैं भी 12-1 बजे तक जा आऊंगी, मेरा भी घर चाल जाएगा देवर। वा किसी लगवावै थी तन्नै नौकरी, हैं? उसका आपका भर जा थोड़ा है के? सारा दिन वा मामा नै टिकड़ा कोनी देंदी पो के नै। मैं तो नौकरी लाग रही हूँ, तम अपणा कर लियो। बताओ, वा इसी सरकारी नौकरी लागी, हम प्राइवेट बना दी उसनै तो। थोड़े बहुत किमे पीसे दे के लगवा देगी, थोड़े बहुत तो कर द्यांगे, पूछ लियो। भाभी देख, मेरे तो बस की बात सै कोनी। न्यू कहा करै, जो आदमी का काम बस का हो ना, उसकी हाँ भर लिया करै, नहीं तो नाट जाया करै। अच्छा रहा करै, गेल गेल हांडै तमाशा बणै, ठीक कोनी होंदा। तू बतला लिए, तेरे के बात छड़े मारै है। ठीक सै देवर, ले आप कहो तो मैं बतला ल्यूंगी। कोई बात कोनी है, चल जा, काम न्यू है। कदे न कदे तो ब्योंत होएगा, फिर नया मकान बना लियो। ये तो पुराणी हवेली पड़ी है, के बेरा कद पड़ जाएगी। फिर बेरा तो कोनी, यो कद होएगा म्हारा। बाकी ओड़ै आंगनबाड़ी में तो के काटेंगे, 2-4 हजार रुपये ले देंदे होंगे। फिर देवर किमे तो सहारा लागेगा। या बात भी ठीक है, गाम की गाम में किते जाणा भी कोनी। ठीक कहो सो। ले, करूंगी बात चंपा तै। ये ना सारे खुले किवाड़ पड़े हैं। 4 बजे लिकड़ा था, किन्नै गोबर खाण गया था? अच्छा, म्हारे घर में के नाज कोनी जो गोबर खाण की नौबत आ जाएगी? अर खड़ी खड़ी उरै चाह पीण लाग रही, बैठ के ही पी ले रे। क्यों, मेरी मर्जी, बैठ के चाह पियो जी, खड़ी हो के। एक तो तेरी माँ रांड नै दिमाग खराब कर राख्या है। अरे बाबू जीण लाग रहा, रांड कित होगी वा? रांड लुगाइयां का काम है, 15-15 दिन पीर में बैठी रहवै। एक बात बताऊं तेरे ती, रिश्ते नाते नै निभाए ते निभ्या करै हैं। अर ओड़ै मामी कै तकलीफ हो रही है, बुला ली तो के दिक्कत होगी? तन्नै तो थारे घर नै कोई बुलांदा कोनी, अर जब बुलांदा होगा तो तू जा कोनी। मैं तेरी माँ रांड की तरियां ठाली कोनी, भतेरे काम हैं मन्नै। के काम करै तू? किमे काम कोनी करूं, ड्यूटी पर जाऊं, घर का करूं, थारा के फंडा है? इसा के काम करे तू? डांगरां तै गोबर गेर के आवां हमें। ओड बड़ा मेरा बाप है, तो साला ठाई गली गली चाले है। फिर उनका गोबर गेरै है तो उनका दूध कोनी पींदा के? काम काम देखे जा करे हैं। अक यू मर्द का है अक जनाना है, ठीक है? कसी कसो ले आए हैं मर्द के तो। तासले गोबर के ठाणे, लत्ते गाबे धोणे कोनी आया। मर्द का तो नौकरी करना भी आया था, करते क्यां तै कोनी, क्यों घरां पड़े हो? तो जरूरी कोनी होंदा कि सारे मर्द नौकरी लागेंगे। अच्छा, तो मैं नौकरी लाग रही तो सारा घर का मैं भी पिटूंगी, घर का काम है। यार, रोटी पाणी अर गोबर ढाणे का के दिक्कत सै? आंगनबाड़ी में जाके बैठणा तन्नै, 12 बजे तेरी ओड़ तै छुट्टी हो ले, हांडे जा तू काख में रजिस्टर टांगी। न्यूए कोनी टंगदा, पढ़ी लिखी हूँ, बहुत मेहनत चाहिए, सबके नाम चढ़ाणे पड़े। तन्नै के बेरा गोबर गणेश नै? तेरे तै एक एक क्लास कम पढ़ रहा हूँ, घणी स्याणी ना बणा। पढ़ रहा तो नौकरी लागे दिखा नी। मारे जा माथा, आंदे जांदे, आंदा कोनी कक्खा भी। न्यू कहूं थे टुंटी आ जाएगी आज, अर इब लग कोनी आई। अरे। ये क्या है? पी आया के तड़के? आ गया के इस ढूंढ का राह? सुनील तेरी बाट देख के गया है, कड़े हांडै था? मेरी बात सुन, उसका नाम लेने की जरूरत नहीं है। मैं उसके साले के दर्शन करके राजी कोनी। तेरे काम आ गए वे, जद तन्नै बात आवे, अर तेरे पे तो बावला रिश्तेदारी निभाई ए कोनी गई। वे रिश्तेदार सैं तो चल लिया काम। मेरी बात सुन, उनने मेरा सारा घर डिगा दिया। या चीज चाहिए बेबे, मन्नै या चीज चाहिए। क्यां तै, इसा के डिगा दिया? इसा के कमा राख्या है तन्नै इस घर में? मेरी बात सुन तू, तू आई ना, जद मेरे धोरै 10 लाख रुपये थे, अर आज दारू भी उधार में पीणी पड़ रही है। मारै है बड्डी बड्डी बात, पीपे में आटा नी अर चौधर का घाटा नी। कद थे तेरे धोरै 10 लाख रुपये? अरे बावली, सोने की चिड़िया करदे हम। ये टोटा मेरे गल में घल गया। तू आई ना, जद ए टोटा लागणा शुरू हो गया था। तेरा काम चला दिया, ज्यादा बात मारै है तू। चला दिया काम, सारा घर डिगा दिया। ये देखी काम चलाणे, तेरा काम कर ले, नहीं सपोर्ट खाओगी। चल। क्यां तै खाऊंगी सपोर्ट? तेरा आड़ै गोबर गेरण कोनी आ री, पढ़ी लिखी सूं। तन्नै लवा दूं मैं लेफ्टिनेंट। काम कर ले, भलाई चाहो तो नहीं। ये बातें मारण का रह गया, छोड़ दे इसनै। सवेरे पहली पी आवै सै। तो तेरा नहीं कौन प्या दे है? पीऊं हूँ, बकवास है। पड़ जा नै परै नै। अरे तू बड़ा ना करे। इसा एक खसम धरया था यो कर्मां में। ले भाई, पीहर में तो कसूता जी लाग ज्या सै। स्याणा, के बात है? उरै क्यों बैठा सै? तो के जाऊं? घर रह अपणा कोड बड़ा, कित जाऊं? घर, घर कड़ै है घर? घर तो स्याणी उसे दिन खोया गया था, जिस दिन तू थारे घरां गई थी। स्याणा, 15 दिन पीहर गई थी, अर पीहर भी जाणा जरूरी हो सै। तू 15 दिन में छक लिया, अपणी बैठक में बैठर आड़ै भूंडा लागै। बावली बात करे है, बैठक में कह है तू, मैं तो बेड में बैठ जा, को बैठण दे जिद्दे, आड़ै थूक दी, आड़ै खांस दी, आड़ै क्यों बैठ्या है तू? 2 दिन की छुट्टी है उसकी, बारणा आगे खड़्या होण दी। न्यू कहे, प्लाट में चाल, उड़ै आ जी तो रोटी पाणी। सही पूछै ना तो भूखा बाणा हांडे जा, टूक भी कोनी। सही कह सै, ये बाळक भी तेरे मारे हांडी जा तेरे धोरै है। चल, इब तो मैं आगी ना, रोटी मैं खुआऊंगी गरम गरम सेक के नै। अर स्याणा, इब या जिसी बहू आएगी, भुगतणी तो पड़ेगी। गाम नै तमाशा दिखाण में भी के मानी जाणी कोन्या। स्याणी, एक बात तो है, मैं तो भगवान के आगै हाथ जोड़ के कहूँ, हे मालिक, जै किते सुणदा हो ना, तो किसे बूढ़े की तो बेरबानी अर किसे बाळक की माँ मरनी नहीं चाहिए। ये तो स्याणा विधाता के लेख सै, इन्नै कौन बदल सकै सै? अर फिर मैं के मर गई, तू इसा शोक जताण लाग रह्या। मैं शोक कोनी जतांदा, मैं सोचूं हूँ, अरे तू जीवै है, तेरे जिंदा जी मेरी खराब माटी, अर जो तू मर जा तो के हाल? जिसकै जो लिख राखी सै ना, वा तो भुगतणी ए पड़ेगी। अर चल घरां, रोटी बणा के खुआऊंगी। हाँ, या बात तो ठीक है। अच्छा। चल। लिख तो खूब दी भगवान ने, एक बार भी कोनी सोचा के लिखूं, के करण लाग रहा हूँ। बस, चिंता ना करे। चिंता। चंपा, रुकिए। हाँ। ए, ठीक सै के? हाँ, ठीक सूं। न्यू भाजी क्यां तै आई है? मन्नै बेबे तेरे तै एक बात करनी सै। बता बेबे। के बात करनी है तन्नै? हाँ, बालकां खातर तो खाणा खूणा मैं भी बणा दूंगी। मैं समझी कोनी बेबे, के कहणा चाहवै है? हाँ, तन्नै एक गाम की आंगनवाड़ी में लगवा राखी, मन्नै भी लगवा दे नै, मैं भी किमे कमा के खा लूंगी। अर तन्नै बेरा है, मन्नै जिसा बींद मिल रह्या सै, पिए पड़्या रह सै गलियां में, अर मेरे घर के कद लग साथ देवेंगे मेरा? बेबे, कहवै तो तू ठीक है बेबे, लुआ तो दूंगी, फिर ये लागेगे, न्यू बिना काम कोन बणै। कोई बात नहीं बेबे, फिर न्यू बता दे कितने के लागेंगे? बेबे, दो चार एक दिन पहला बता दिए, मैं मेरे भाई धोरै फोन कर दूंगी अर वो कर देगा। अर घरां भी न्यू भी ठाली पड़ी रहूं सूं, अर जी ए कोन लागदा। अर तन्नै बेरा है, वो तो खोली ल्या ल्या के बांध दे है, कितने की ढोवैगा घर नै खोल्यां। कोई बात नहीं बेबे, यो तो थारा घर का काम है, जिस तरियां करो ठीक है, कर लूंगी मैं बात। बेबे, देखिए मेरे कानी, तन्नै अच्छा भला बेरा है, म्हारा किसा का ब्योंत सै, फिर न्यू सै, तेरा मीठा मुंह जरूर करवा दूंगी। बेबे, मन्नै के करणा है, तेरा कम तै कम रुपये लुआऊंगी। ठीक सै बेबे, यो काम करवा दे बस, तेरा एहसान जिंदगी भर कोन भूलूं। एहसान की के बात है बेबे, जे किसे का काम बणदा हो तो मेरे के दिक्कत है? जरूर बणवाइए, इनकै भी आई थी मैं। अच्छा, न्यू बता, उरै के लेण आई थी तू? इनकै ना आया कर, इनका व्यवहार ठीक कोनी। ए बेबे, ठीक ठाक का तो मन्नै बेरा कोनी, फिर मन्नै के इन पै के करवाणा है, जुआर पूछण आई थी। फिर भरी हाँ? ना बेबे, नाट गई। मैं ठीक हूँ नी, इसे आदमी है ये, किसे का काम कोनी आवै। ए बेबे, इनका भी के कसूर है, अगला रपिये दे के तो राजी कोनी, अर ये भी के करेंगे। फिर ठीक है, बेच दे नी खोलां नै, क्यों सब दिन गोबर ढोया करै। ए उसनै आध नै ल्या के बांध राखी है, के करूं, इबे खोली भी पालनी पड़ै, और किमे तो समझ है कोनी। ठीक है, थारा काम तम जाणो। ए बेबे, बस यो काम करवा दे, मैं तो न्याल हो जाऊंगी। चल। चल। हे भगवान, किसा जमाना आ गया। बेटा प्रदीप। माँ। हाँ बेटा। अरे, या झाड़ू भी हाथ में आ गई के? वो माँ, लेट हो थी आज वा। अच्छा। सवेरे सर में दर्द हो रहा था, तो डॉक्टर बुलाए, गोली गाली दुआ दी थी। अरे बेटा, यो तेरा बाबू बाहर बैठा रह चौतरी पे, कम तै कम तू तो भीतर बैठा दिया कर। माँ, कही थी बाबू तै, न्यू बोल्या ताशे खेल के आऊं हूँ। बेटा, लोगां नू ना बेरा अक म्हारा बहू किस स्वभाव की सै। लोग न्यू कहेंगे, हाथी बरगा बेटा सै, अर बाप की कदर कोन्या। एक बात था माँ, बाबू भी कोन डटदा, कमी इसमें भी है। मिनट मिनट में चोचलेबाजी राखै है, फलाण कर दो, धिकड़ कर दो, मुकड़ कर दो, थोड़ा बहुत तो माँ भी हाथ पल्ला ला लेना चाहिए। हाँ। देख ले सैनी, छोरे के बोल। अरे बहू तो कह थी, कह थी, छोरा भी है। हाँ बेटा, के बात? दो टाइम टूक खा हाँ, चाय घूंट पी लूँ, इसा तो थारा काम भी करूँ मैं। तो बाबू, मन्नै कद नू कही है काम कोन करते, लेकिन मैं नू कहूँ घर की बात बाहर उड़ाण में के मिल जाएगा? अरे प्रदीप, बेटा मन्नै बाहर नै के उड़ा दी, मैं तो चौतरी पे एकला बैठा था। क्यों सैनी, तन्नै तो दांव देख्या था मैं। बाबू, लोग घणे स्याणे हैं, माथा में जो त्योड़ी पड़ी रहे ना 24 घंटे, देख के बता देंगे अक आज इनके घर नै खुंड माचोड़ा था, अर यो भूखा बाणा बैठा है, रोटी कोन मिल रही। हाँ रे टिंगर, अरे तेरी लुगाई आली तो देखी बरती जा, वा तो बिराणी सै, तू तो म्हारा जाम्योड़ा सै, तै तो कम तै कम सब किमे जाणै सै, हाँ, घर में के हाल हो रहा है, के ना। ठीक है सैनी, छोरे कोई गलती कोनी, गलती सारी मेरी है। घरां चटनी रोटी खा के जब बाहर बढ़िया डकार ले ले, तो किसने बेरा लागे अक यो साग खा के आया, चटनी खा के आया। ठीक सै, बैठ जा पौड़ी में, ले मन्नै दे बेटा बारी, मैं काढ़ ल्यूंगी। माँ, ये तो मैं कर ल्यूंगा, तू एक काम कर ले, इतनी दूर तै आई है, चा चू बना ले। अरे बेटा, तू चा बना दे, मैं बारी काढ़ दूंगी। बे माँ देख, गैस का लोहा अपणा कोना क्या जा, के बेरा सुसरा कुआं पाट जा। हो भाई, मैं तो आप्पे बना ल्यूंगी। ठीक सै, तू तेरला कर ले, किमे करै वो काम। कोई बात कोनी माँ, न्यू कहा करै, जनाना काम जनानियां के ठीक लाग्या करै। तन्नै चीनी, पत्ती, पाणी, दूध हिसाब सिर का चढ़ा लेगी। मैं गेर दूंगा, आड़ै खंगाल के सारा सौदा नै। बेटा, या झाड़ू भी जनानियां के आच्छी लाग्या करै सै, कुआड़ बंद कर ले, कोई देखेगा तो के कहेगा, फिर चाहे कासण मांज लिया कर, पर कुआड़ बंद रख्या कर। माथा क्या दे रूंग उड़ के, तासला गेर दे ऊपर क्या, ठीक सै। स्यान करै, दूध कोन पियो सो? हाँ तो फिर जिदे तो कहूँ, वो भी तो काम लुगाइयां का सै। वा नौकरी आली तो हाथ कोन लगांदी, तू मामा के जा बैठी, और कौन करै? अरे, आड़ै ल्या थाली, आड़ै। आड़ै खाऊंगा तो बैठ के मैं। बेरा पाटै स्वाद किसा हुआ। अरे सुण ले रांडे। किसा आऊं के भीतर? मन्नै भीतर जाणा कोन थोड़ा। क्या हो रहा है? एक बार हाथ पकड़ मेरा। पी आया के तड़कै ए मूत? मन्नै उन बाळकां खातर खाणा भी बनाणा है। भगवान, इन लुगाइयां नै देख लो, चाहे 1000 रुपये की बोतल पी ले माणस, फिर भी न्यू कहै पी आया मूत। और के तू अमृत पी के आ रहा है, मूत ए पी के आ रहा है? अरे यो अमृत सै, देख, 6 महीने दूध की खा ले माणस, किमे नी होंदा। अर दो पैग भीतर में जावे, माणस शेर हो जाए। रहण दे शेर, मुस्टी लग मरदी कोन्या, कमा के खा ले तू किमे। अरे तो न्यू बता, मांगण किसके जावां? तो रहण दे, मन्नै उन बाळकां का राशन भी बनाणा है जाके नै। ओ हेलो, दूसरे औलाद का ठेका कोन्या, मैं भूखा मरण लाग रहा, तेरा पति परमेश्वर, तू हो रहा नट्टू खुआन दे अंडा। फिर धोक मार ल्यूं तेरी, भीतर रोटी पो के धर दी, खाणी है तो खा लिए, नी टाल कर दिए। देख, तू करे लड़ाई में बात, तू सीधी सीधी रोटी खा ले, नी मुंह चलवा दूंगा नाली में। मेरा तो नाली में मुंह चलवाएगा, करके तो तेरे पै किमे खाया कोन जावे। रसोई में बणी धरी है और फूंक लिए तेरा भोभा, जा। तो धक्के क्यों मारे? मैं तेरा देख घराला हूँ। चले जाएगा, चल भीतर नै हो ले। अरे बेइज्जती करवावे। मेरी सासू की तू घर नै बैठी, तन्नै मैं बताऊंगा। हे भगवान, ले, कासण तो मिल गए। कोड़ी बणै, नाट गया हो? न्यू बोल्या तेरे कागजां में नाम ए ठीक कोनी ना। के आग लागी भाई? आग के लागी? किते तो पवन शंकर राख्या, किते कुमार, किते खाली पवन। नाम नाट गया, न्यू बोल्या भाई ये नाम ठीक करवा, और नाम ठीक न्यू हो कोनी। न्यू क्यूकर कोनी होए? उन्नै कह दे, तम हटा दो भाई, ये सिंह लाग रे, ये कुमार कुमूर, उनमें लिखण में के वार लगेगी? ये चाहिएंगे, और टाइम भी लगेगा। न्यू सोचां थे, 60 साल का हो गया, अक पिलसण बंध जाएगी, पर किमे ना किमे ऊट पटांग बात होणी ए सै। स्याणी, टोटा दो लाठी आगे चालै है, किमे कोनी हाथ पर। चाल लिया टोटा। के बात, काम करण की नीत कोनी के? के बात बेटा, भूल गई थी, कासण मांजण लाग गई थी। ले। तेरी नीत खराब हो रही है, कद चा मांगी थी, काम लाग रही थी, तो मेरा याद था, चढ़ा दूंगी इसमें। ठीक है बहू, चाय घूंट तो प्या सकै है, या काम लाग रही थी। या वार्तालाप पूरी होगी नी, चा बणा के ल्या तावली। हाँ बेटी, ले आऊं सूं। देख ले, शर्म बाज रही है, हैं? सासुआं नै काम बताया करें, बहू सासुआं के आगे आगे हांड्या करें, और इस घर में रीत न्यारी चल रही है। जमाना गया, उस भजन आली बात सै। पहले बहू सासुआं तै डरया करदी, अर इब आ गया कलजुगी लोग, जमाना बदल गया। इब तो सासू डरै सै, इब तो आज ही की नौकरी रह रही सासुआं की। ठीक है, स्याणी, कर ले काम, काम का फेर कहेगी ना तो। कवा, कवा। एक घूंट मन्नै भी दे दिए, बनाओ तो भी। ले आऊं सूं। ठीक। सुणावेगी मेरी। हे सुन ले, सुन, खातरे बने यहाँ पे तो। ओह। ले। पहले सुन। के देखे राजी हुआ है? 2000 सुरेंद्र के भी देणे हैं। तो फिर उनका बारणा आगे कह आया था, पकड़ा आया और। अरे पकड़ा तो आंदा, फिर मेरे न्यू होगी, अक पहले ही पिलसण मिली सै, एक बार जाके उसनै दे दे, वो भी राजी सी हो जाएगी। तन्नै बेरा सै, वो सुरेंद्र कितना काम आवै सै तेरे, तो तन्नै भी उसका काम आणा चाहिए ना। किमे ना, बतेरा दे राख्या भगवान नै, होली बोली माया पड़ी है, जी कोनी लिकड़ रहा। न्यू कहा करे, व्यवहार बढ़िया रखना आदमी, तो फिर भी काम आ जाया करे आदमी। हाँ। राम राम ताई। हाँ, राम राम बेटी, राम राम। पर महारानी कित जा रही सै? हाय बेटी, वो तो अपणा काम पर। फोन फान ही कोन ठांदी वा। ताई, नू पैंडा कोन छोड़ूं, देख लियो तम। हे बेबे, पैंडा कोन छोड़ूं? पीसे खा रही सै मेरे। देख बेबे, थारे मसल्यां का तमनै ए बेरा बेटी, हमनै के बेरा इन बातां का। रहण दो ताई, तामे भी मिली भगत सो, उसनै लिए सै ते तमनै के बेरा कोनी। हाय बेटी, इब उसका आंगनबाड़ी का लेणा देणा, हिसाब किताब, अर हम अनपढ़, हमनै वा बता क्यूं बताओगी? हिसाब किताब का तो उस दिन बेरा पाट जाएगा, जद गाल में रैली काढूंगी। लाख रुपये दे राखे सै। बेबे, हमनै कुण दसी दे था? अर बेटी, म्हारै पै छो क्यूं तारै सै तू, उसे तै बात कर लिए। ठीक सै ताई, आवे जब बता दिए, पूजा आगे गई थी। ठीक सै बेटी, कह देंगे। ले। यो के न्यारा तो आ गया, हैं? मन्नै के बेरा, वा कदे बैठ के बतलावै ना, कदे मन्नै आती पायां कै हाथ कोन ला, दो घड़ी बैठ्या करै, बहू आला कोई काण का दे उसमें सै। अरे वो बात तो सारी सै, फिर एक बात, रुपये दिए उस टाइम म्हारी कौशल हाली न्यारी म्हारे सर पर चढ़ गई। के मतलब होया? न्यू होया करे सै। आपां नै तो बेरा पाछै पाट्या है। ये उसनै न्यू भी कहण जोगी कोनी मैं तो। अक वा आई थी, अर बेबे उसके लाख रुपया की कह थी, मेरा ही सिर पै आवैगी। या तो वा ए बण गई, अक नानी खसम करे, अर दोहता डंड भरे। अपणा बा के सै डंड भरण में, ये 3000 पीली मिली सै, ये दवाई पाणी में लाग ज्या सै। सुणा तो गे। हाँ बेटी, किसे के फोन फान आवे तो ठा लिया कर। मैं तो ठा ल्यूं फोन, क्यों रस्ता हेर रही है? ओ ले नी आगे नै, क्यों बीच में खड़ी है? बेटी, मेरी बात सुण, वा अमीन आली बहू आई थी, अर न्यू कह थी, 1 लाख रुपये ले राखे तेरी बहू नै। बेटी, हमनै तो बेरा भी कोनी, गाम में बदनामी हो सै, ये इसे इसे काम करे तू। अच्छा, उस रांडी की इतनी हिम्मत होगी, घर आके चुगली चांटे करगी वा। बेटी, तन्नै ले राखे होंगे, जिब आई सै अपणे, आज तो पहले कोनी आई वा। उसनै तो आपे देख ल्यूंगी मैं, तू तेरा काम कर ले। बेटी, मैं तो मेरा काम कर ल्यूंगी। आज वा म्हारे घर नै आई सै, दसां आगै और बतावैगी, अर गाम में तन्नै बेरा सै लोग के कहेंगे। पर तू तेरा जो काम सै ना, तू अपणा उड़ै ताईं सीमित राख्या कर बेटी, क्यों खामखा के आड़े तेड़े में पड़्या करे। अच्छा, तन्नै एड़े तेड़े लागै, मैं तो मेरा अपणा काम करूं। लोगां का दिमाग में खराबी है जो घर नै चक्कर काटै है। बेटी, वा न्यू कह के गई सै, अक मन्नै 15 दिन होगे फोन करदी नै, अर वा फोन ना ठा री। अर आड़ै तन्नै बेरा सै, थारा बीज मर जा, थारे छोरे मर जा, थारे न्यू हो जा, इतनी सुणा के गई सै, ये मेरे पै के सुणी जा सै? नी सुणे जा नी, तो कानां में दूजे फंसा ले। अर वे के आंदे होगे, तू पाछै तै बुलांदी होगी, भी आ ज्यो, चुगली चांटा कर ज्यो। अर जिस तै तेरा टाइम पास हो जाए अर तन्नै बात पा जाए बणाण नै। हे बेटी, मैं क्यां नै बुलाऊं थी, अर मन्नै के जरूरत सै? अर जै इसमें पंगेबाजी इतने सैं इस नौकरी में, छोड़ दे या नौकरी, अपणा घरां बैठ जा आराम तै। दो रोटी सुथरी दे राखी भगवान नै। अच्छा, घरां बैठ ज्यूं, थारली तरियां काग उड़ा ल्यूं, है के थारै घर में? बेटी, रोटियां में तो टोटा सै कोनी, अर धन म्हारै सै कोनी। तू घणी शिक्षा तो देवै ना, ठीक है, जो काम जावै थी नी, वो कर ले, आपे देख ल्यूं मैं, के काम करणा है, के नी। आई है शिक्षा देण आली। हे भगवान, किसा जमाना आ गया, टणक देसी टूक सा पकड़ा दी सै बहू, ये कोई लक्षण सै? देखो पूजा जी, ओड़ै की मैन होल्डर सो आप, अर आप ए जे जवाब नहीं दोगे तो कौन देगा? देखो जी, आप तो मेरे पे झूठा इल्जाम लगाओ, मैं एक दाणा भी घर नै कोनी लेके आंदी। पूजा जी, फिर यो सारा राशन मैं तो जुआं भी आली यो खत्म होया पावै सै, कड़ै जावै सै? कि मन्नै के बेरा जी, तम बताया करदे, इस वार नै पंजीरी देणी है, इस वार नै दलिया बणाणा है, इस वार नै नमकीन चावल बणाणे हैं। मैं तो न्यू काम करया करदी। इब मन्नै के बेरा जी, यो तो चंपा दीदी नै बेरा। देखो जी, इसके साइन हो रहे हैं अर कितना माल आ रहा है वो देख ल्यो। माल का तो घाटा ए कोनी, नरा ए आ रहा है। बोली बे। तो मन्नै के बेरा कित गया कित नी। मैं तो यो काम तो तन्नै संभलवा राख्या है मैं, अर उसकी चाबी भी तेरे धोरै है। इसकी जिम्मेवारी तू नहीं लेवेगी तो और कौन लेवेगा? देखो जी पूजा जी, हम आपकी रिस्पेक्ट करां हां, फेर भी जो भी आपने यो करया है, यो साफ साफ बता द्यो, कड़ै के घपला होया है, ना तो आपनै चालान भरणा पड़ेगा। मेरी तो नौकरी भी खोस ली जी, 15 दिन होगे मन्नै घरां बैठी नै। अर बोल, बतांदी कोनी तू किमे। मन्नै कोनी छुड़वाई, तेरे लक्षणां सर छूटी है। देखो जी, इसका आदमी दारू पीवै, सब दिन पिया पड़्या रहवै, अर नए नए सूट घाट के जावै, खाण नै इनके घर में दाणे कोनी। बताओ। हाँ। मन्नै बता राखी है, या इब झूठ बोलो, ओड़ै थाणे में सारे हाँ भर लेगी। हाँ बेबे, किसी बात करण लाग रही है, मैं इसा काम क्यों करूंगी? ठीक बात करूं मैं, मन्नै तो इसकी ईमानदारी देख के नौकरी लुवा दी, मखा गरीब घर की हो जाएगा टाइम पास। अर या मेरे ऊपर। आपने तो जी ठीक ए सोच्या था, मगर समस्या तो इसने खड़ी कर दी। इब मैं कड़ै जवाब दूं, बता? मन्नै किमे कोनी करया सर। क्यों कोनी करया? सारा करता धरता तू ए थी ओड़ै, तन्नै घपला करया यो। हमने जी ऊपर भी जवाब देणा पड़ै है, कल नै म्हारी नौकरी नै भी खतरा हो जाएगा। न्यू कहांगे ना तो किसी ने भांड्या, कोई भी लुगाई न्यू हाँ कोनी भरदी कि मन्नै राशन लिया है। हाँ जी। और गया तो गया कड़ै? आजकल तो किसी का भला करण का जमाना ही कोनी, मैं और बदनाम कर दी गेले। हाय बेबे, हम तो पहलां ही मरे पड़े हां, क्यों मारण लाग रही है? किते तो दीमान होगा। इन बातां तै काम कोनी चालै जी। या तो आप मन्नै न्यू बता द्यो, यो राशन किस ताईं दिया सै, या कड़िया गेर राख्या हो आपने, कड़िया स्टॉक कर राख्या हो, तो मन्नै बता द्यो। ये भी तो से मामला अपणे धोरै है, सुलटा द्यांगे किमे घाट बद्धी करके नै। और जो अभी यो बात ऊपर चली गई, फेर देख लियो आप पे एक्शन होएगा। लातां ही भूत बातां तो कोनी मानै जी, जो एक्शन लेणा ले ल्यो। मैं देख ले फेर इसका जुर्माना भरूं सूं। भर द्यो। बता द्यो कड़िया भी तो गेर राख्या हो तो आपने। ना सर, मन्नै किमे कोनी करया, मैं कित जाऊंगी, कित ल्याऊंगी? कोई पड़ोस में गेरया ही हो, धरया ही हो, किसे ती ठुआ दिया हो। मन्ने कुछ कोन करया जी। या झूठी है जी, इसका आदमी ने डिगा दिया होगा सारा सौदा, इसने के बेरा पटा था? इसका घर आला है जी चोर, उसकी चोरी में या भी बराबर की हिस्सेदार है। कोई दिक्कत कोन जी, इब भर दूंगा, चिंता ना करो आप। जी, मैं आपके पैर पकड़ूं, मन्ने किमे कोन करया, चंपा कह दे नै। बस ना, ये न्यू मैं सच्ची बोल रहा हूँ जी। धक्का के आंसू दिखावै। हम कहाँ के के करां, आगे बहुत जवाब देणे हमें। सर, मन्ने किमे कोन करया। एक बार से मार के कपड़ा कुपड़ा अर इतनी रेडी कर दे हूँ। तो मेरा ससुरा नरी धूल बगावैगा। बे अलमारी में 5000 रुपये धरे थे, वे कित गए? मन्नै के बेरा, रपिये तो तू धरया करे है। तो घरां तो तामे रहो, मैं तो सब दिन बाहर रहूं। एक बात तो है, फिर तेरे जाए पाछा मैं रपिये देखां कित कित धरे हैं। तो और कोई बाहर कहाँ के ले गया उसने काढ के नै? यार देख, माथा खराब तो करे ना, ठीक सै, मन्ने खुद 500 रुपये जरूरत थी, अरे तेरे मांगू रै। अच्छा। चेक करवा ल्याऊं रै। तन्ने 500 रुपया की जरूरत थी नी, तो तेरे काढेड़े हैं वे, और कोई कोन काढे। घणी स्याणी तो बने ना, एक मारूंगा थप्पड़, सीधी नासी लागी जाके। तू मेरे मारेगा थप्पड़? मार के दिखा। अरे, आई बहू, ये तन्ने तो हद कर दी है। ये कम तै कम आराम तै बोल ल्यो, दंगा लण लाग रही तू आड़ै आंगण में खड़ी होके। पड़ोसी सुणै सै, के कहेंगे? पड़ोसियां नै सारा बेरा है, तम किसे को? आए, हमने तो किमे करया भी कोनी। हर आज ताई घर तै बाहर आवाज कोनी गई थी मेरी। हर बेटी, थोड़ी कान कायदे में रह ले, बहू सै। तम न्यू मानो कोनी, जेळ के कुंडे दिखाणे पड़ेंगे। अर आज ही करूंगी मेरे बाप कान्ही फोन। कर दे, तेरा बाबू धोरै फोन है, के करवावैगा वो? बेरा पड़ जाएगा, ये जबान चाले नी तेरी, 1 मिनट में बंद हो जाएगी। यो देश लाग रहा नौकरी, ठीक सै। फेर लाग रही तो न्यू कोन लाग रही, बहुत मेहनत करी थी, पढ़ी लिखी थी। ओ छोरा। देश करे फिर, तू न्यारी कर रही मेहनत। तो तू कर ले नी, देश करे तो, देश के छोरे तो सारे लाग रहे हैं। बता ना, साम डंडा दे रखा है, कोई मतलब थोड़ी है यो। बेटा, तू ये मान जा। ना, क्यां तै मानै, बोल नी मेरे स्यामी, तन्ने मैं बताऊं। मैं परसों भी न्यू डट गया था, मां रहण दे, या तो बेशरम होए रही है, गेल्या क्यों होण लाग रहा तू? बाबू के गेल्या तन्ने ना इसी खान खुत्ताकीर कर रखी है, जो ना देखी जा और ना सुणी जा। उसका क्या मतलब था बिना खूंखार करे भीतर आणा? बेटा, तन्ने अच्छा भला बेरा सै, आपकी बात नै या ऊपर राखेगी, अपणे लिन ताणे कोन दे, तू तेरा काम सै ना वो कर ले, क्यों माथा मारे सै? माँ, बाबू न्यू बता गर्मी होण लागी। हाँ, सुआ दियो ना फर्राटा के तले, कूलर और लगा लिए, दे दूंगी रुपये, ले आइए नया। अरे 5000 रुपये कड़ै बुड्ढी? किसे 5000 है? जो मेरी अलमारी में धरे थे। बेटी, मन्ने आते तेरी अलमारी का हाथ नहीं कोन लगाया सै, अर मैं रुपयां का करूं भी के गी? उसका तो मैं तोड़ पाड़ के रहूंगी, या इसने लिए, या इसने, या फिर वो बाहर बैठ्या। मेरी बात सुण ले, घमंड इतना करना चाहिए जो चाल जा, और तू करे इतना ज्यादा, ठीक सै? मैं कोई घमंड कोनी कर रही, मेहनत करूं। मेहनत नै घमंड कह ले, किमे कह ले। चल। चाल, तू चाल नी आगै नै। अरे तू तेरा बकवास काम कर। मारे। और जिसका धोरै पागे नी, उसने छोड़ूं कोनी मैं। बेटा, करड़ा काम हो गया, के करां, समझ में नहीं आया। इन्हें बिठाए तो दूंगा मैं, ये कौन ही मैं? ना देख के छोड़ूंगी मैं, न्यू तो मानना ही कोनी तू। कह दिया ढंग से तनिया काम कर ले। मैं देखिए एक बार। अरे ओए, कौन सै तू? मेरी बहू का फोन अड़ाण आला? भाई, मैं तन्ने कोन बोलता, मैं बात करण खातर आया हूँ इसतै। तो इसतै क्यों करेगा? या म्हारे घर की इज्जत सै, पहले मेरे तै बात करे। इन्हें जो खड़े खोद रखे हैं, उनका बेरा था हमने। इन्हें शरीफ शरीफ लुगाई आना चाहिए। मेरी लुगाई इस कपड़ा में कोनी आवे। और सारा रिकॉर्ड कर लिया वा। ये 4 बजे के बाद का डिलीट करा हुआ है। ये बेरा पाट गया ना, दूध का दूध, पानी का पानी ना हो जा तो। तो जा नी, के सौदा है तेरा? तेरे वर्गे बतेरे आ लिए मेरे धोरै। बस साले आदमी कोन थे, लंजू पंजू फेटे हैं। इब कड़े फेटी तू असली आदमी तै। और जिंदगी में तेरी औलाद भी नौकरी लग जाए तो मन्ने कह दिए। के? के कर देगा? करके दूंगा, मेरी पहुंच बहुत ऊपर ताईं है। देख राखी है तेरी पहुंच है किसी। और तू क्या सोचा है, ये काम करके तू बच जाएगी? अरे के सबूत है मेरे तो एक एक चीज के। इसे इसे सबूत नी, देश ले फिरे, कोई फायदा कोनी। कोई बात कोन तो कोर्ट बना के सिटी मन्ने भी कह दी जा। अरे के बात सै, कौन सा भाई तू? ताऊ, मैं तो हूँ थारा गुआंढी, और आपस की लाज इसने खो दी। बढ़िया, ये छोरा के कहण लाग रहा है, के कर दिया तने? हे गाम राम में बैठण जोगे छोड़ेगी कि ना? ताऊ के बताऊं, इसकी तो नौकरी जागी, इसे काम कर रखे ना। नौकरी जागी? हाँ, गरीब गरीब घर की लुगाई लूट के खा गया। देखो जी, गलती होगी, मैं पैर पकड़ूं थारे। मेरे पैर पकड़न तै के हो है? लोग चने ना चबाए ना तो मैंने देखी था। ना, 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 ऐसा काम ना करियो। गलत आदमी के पंगा ले रखे, कर हमने। फिर से तू किसे ने? मैं किसे ने ना सेधूं, वो फाइल बनाई थी नी, सारी पाड़ दूंगी। नू एक बात बता, उन लुगाई ने बेचारी ने के कर रखा था? उनका आगे पीछे कोई था कोनी, और नौकरी लगण खातिर भी तेरे ते रुपये दिए, और तन्ने उनके गेल यो काम करया, हैं? उनने ज्ञान कोनी। शर्म आ थोड़ी बहुत। अगर तेरे हाथ में कलम थी ना, तो किसी का भला करे रे। देखो जी, तीर कमान तै लिकड़ लिया, वापिस कोनी आवे। आगे तै गलती कोनी करूँ, माफ कर द्यो। बेटा, माफी या कोनी मांगे, मैं भी झोली पसार के माफी मांगू मेरा बेटा, इसने माफ कर दे। गाम गुआंडा में जात बिरान हो जाएगी, किते लिकड़न जोगे भी ना रवांगे। ताई, माफ करणिया मैं कौन सूं? गरीब लुगाइयां का जो खा के बैठी है, उनका क्या होगा? बेटा, तू ठीक कह है, और उनके जो पीसे है ना, हम उल्टे दुआवांगे। हाँ। और बेटा देख, नौकरी चली जाएगी। जिसके भी बात ये है तो, जो मेरे खिलाफ जितनी कलम भर के आगे पहुंचा रखी है ना, वो सारी फाइल पाटनी चाहिए, ना तो तेरी फाइल पाट के तेरे हाथ में दे जाऊंगा, पहले बताऊं। ठीक है जी। हाँ, ध्यान रख लिया आगे तक। कर दूंगी। बेटी, माँ। तन्नै नौकरी करण नै भेज्या करदे, किसे का पेट काटण नै नहीं। हे कम तै कम न्यू तो देख लेंदी, गरीब आदमी एक एक पीसा पेट काट के इकट्ठा करे सै, अर वो तेरे तै दे दिया, उनकी आत्मा के कहंदी होंगी बेटी? किसे का भला नहीं कर सकने तो उसका बुरा भी मत करो। माँ, मेरा आंख्यां पे पट्टी बंध रही थी, मन्नै कुछ ना दिखाई दिया। मन्नै न्यू सोच्या इनके रुपये ले ल्यूं, अपना भी किमे फायदा हो जाएगा, पर मन्नै माफ कर दे, या गलती मैं दोबारा कोनी करूं। मेरी लाडो, कई बार अपना फायदा के चक्कर में है ना, इतना बड़ा नुकसान हो जावे, अर क्यूकरे भरपाई कोनी हो। आज देख लिया होगा, कोई गैर आदमी अपने घर आके कितनी सुना गया, और हम चुपचाप खड़े रहे। क्यों? अक तेरे में खोट था, नहीं उसकी हिम्मत थी के अक आड़े ती आ जाए वो। देख बेटी, गई बात तो उल्टी आवे कोन्या। अर जिस जिसका भी तन्नै ले रख्या, खा रख्या है ना, तेरी कापी में देखी, एक एक रुपया सारा का उल्टा दे दे। हमने फ्री का किसे का ना चाहिए। ठीक है माँ, सबका हिसाब करूंगी मैं। जा कर ले आराम। गलती। बालक सै, आगी लालच में। चलो, इब इसनै अकल आगी, तो भी ठीक ए सै स्याणा।